ए दे दुर्गा, ए देती यार दुर्गा। कहाँ जाथस दुर्गा? त इतना तैयार हो सुबह सुबह। मेला जात हन। तहूँ जाबे भाभी? लेगबे? हाँ। अउ पैसा धरे हे? अम्मा दिही। कितका? 50 रुपया। ठीक, दुनों झन बर हो जाही ना? तहूँ अपन बर धरबे। तैं लेगत हस त तैं नइ खवाबे। देखा तो दुर्गा ला, अकेला खाही 50 रुपया के, दुर्गा। का बेचबे तैं ह? रघु ह? कुछ नहीं बेच, रघु ह समोसा बेची। समोसा? ये ह सुहाना ह। सुहाना ह खिलपुली खाही। खाही कि बेची? खाही। अब बेचे नहीं? लड़का लंग, ए कही। अब कै बजे जाबे त? जाहूँ टाइम में। ले। सुहाना मन निकलही तब। ले बैठ त। नहा लूँ, महूँ त जाहूँ तोर संग, ठीक? 50 रुपया धर के जाबे भाई, 25 तोर, 25 मोर। ये का के? खवाबे नहीं बता, तब जाहूँ, असन नहीं जाँव मैं। तैं अपन बर पैसा धरबे, मोला कुछ नहीं। तो तोर अम्मा दिही 50 रुपया कहत था। नहीं देवे। 20 रुपया कर दिही। तो 10 तोर, 10 मोर। 10 रुपया दी। भेल बनाबो। 10 रुपया दी। तो 5 तोर, 5 मोर। 5 रुपया दी। हाँ, तो 2 रुपया वो 8 आना तोर, 2 रुपया वो 8 आना मोर। देखे? ठीक दुर्गा, बहुत चालाक हस तैं, है ना? 2 रुपया दी। त एदे हमन बनाबो भांटा के भरता। तेला एदे अच्छा से पूरा हल्का कर दे हवं पिचगोल पिचगोल के, नहीं तो इसने डाल देते त फूट जतिस। त एदे तेला मैं अभी डाल देथव चूल्हा म, अंगरा मस्त भुंजाही। भुंजा जही, ओखर बाद आप मन ला मैं दिखाहूँ एला। त एदे भुंजा गे भांटा ओ ह, अउ एदे टमाटरो मन ला भूंज डले हन। अब एला मैं ह पीस लेथव। त एदे मैं ह भांटा ला छील लिए हव, अउ चटनी बर ले लिए हव एदे मिर्ची, अउ हरा धनिया पत्ती, अउ नमक। त एमन ला मैं पहली पीस लेथव। ठीक है। थोड़ी दिक्कत करा हो। ठीक तो है ना? ये साथ नहीं है। ये दे पापा ल दे दिए हव खाना, काहे पापा स्कूल जाही तेखर लिए। तो लाल भाजी अउ भांटा के भरता। तो एती बर अम्मा धोवत हे कंबल मन ला, सब ला। देव कुढ़ाए अभी। ठंडा बढ़त हे बेटी बेटा हो, हे काम करही। तो ये संगवारी हो, तुहर मामी बनात खाना, अम्मा ह रात कन के रोटी बचे रहिस हे, तेन ला खात रहिस हे। अउ का सब्जी हे? भांटा आलू चना। भांटा आलू चना। अउ ये हरे गोभी भाजी। महाराज जगह ले हे का? वही रखे रहिस हवय गोभी भाजी। त चना के त चना चरपट्टी बनाहूँ कहत रहे ना। तो बहुत कर रहिस हवय। साग खवा दी। बढ़िया चना चरपट्टी बनाए रहिता। अउ राहेर दार बेचे ला आए हे। सबे चीज बेचाए ला आथे इहाँ। लहसुन, मिर्चा, धनिया, सब मसाला उसाला सब आथे। चना आलू बहुत अच्छा है, बढ़िया है ना संगवारी हो। मोला तो अच्छा लगथे चना आलू के सब्जी भी। अउ नानू ला बहुत अच्छा लगथे चाबे चाबे वाला सब्जी है, चना मटर ये सब है, है ना? अच्छा लगथे तोला? है ए भैरी? हाँ। अच्छा लगथे? चना अच्छा लगथे। चाबे वाला चीज अच्छा लगथे। अब आधा भांटा ह तो कड़हा निकल गे हे। अउ ये मीठा लीम ला मामी ह लाए रहिस हे कल ईसाई पट्टी ले। मेथी के फोरन है ना? मेथी अउ प्याज भाजी। प्याज भाजी एक नंबर लगथे। ओकरो फोरन दे। खपला जही फेर। करहइया खपला जही रहितिस, वो गिरतिस त। यही मेर सब चीज ल रखे रहा। कागज ला का का पन्नी रखे रहिथे। चलो, तेला टोर के लाथन, पेड़ के दोनों बीच में फंसाबो। ये दे संगवारी हो, यही पेड़ के दोनों बीच में फंसाबो, एला टोर देथन, है ना, बारीक काम आही, लंबा है बहुत ज्यादा। एला दो टुकड़ा में तोड़ देन फंसा के, है ना संगवारी हो। अबे ले, रख देना। एक नंबर। भुंजिया ह ज्यादा अच्छा लगथे मोला। भुंजिया बनाबे त अच्छा लगथे। पानी डालबे त सब स्वाद ह थोड़ा ही हो जाथे। अब हाँ भुंजिया बाबा। मस्त लगथे। त एदे अम्मा ह गोभी भाजी ला काटही बारीक बारीक बढ़िया से। काटते रथन एकर ले ना, एक दिन दू दिन के आड़ म भाजी पाला खाबे त बढ़िया लगथे। कुछ भी भाजी होवय। भाजी खाना चाही। भाजी खाना चाही। अउ घोलो भाजी नहीं करी। ओहू बढ़िया लगथे, घोलो भाजी भी है। एहा काय नान? सांप। सांप वाप नो ए ला, सांप सांपे कहत हे। एहर रस्सी उस्सी के हरे, एदे धागा टाइप। जूता उता के होही तइसना रस्सी दिखत हे, तेला ह सांप ए कहत हे। मस्त, एहा थोड़ा चीखे बर देबे तो चीख के बताबो। नमक मिर्चा ला दे, दे रोटी ल दे। रोटी ल खा लेथन त रख। त एदे आगे रोटी, अउ अब थोड़ा से सब्जी निकाल लेबो अउ फिर खाबो संगवारी हो। ए हरे रात कन के सब्जी गोभी आलू, अब अभी बनत हे तेन हरे आलू चना भाटा। दे। मस्त दिखत हे, खाए म पता चलही। त एदे मैं जेन जेन म खाली हे तेन म पानी ल भर लहूँ, अउ मेरा संगवारी हो चूल्हा पाठ म चढ़ा दिए हो गरम पानी नहाए बर, है ना। तो चलो इमन ल भर लेथन फिर। त नानू ह करत हे बर एती बर बिस्तर घड़ी करत हे, अउ एती बर चढ़ा हे बाबू बर कोदाई भात। कोदाई चावल संगवारी हो, है ना, शुगर पेशेंट मन बर कारगर सिद्ध होथे, फायदामंद रहिथे ह। त एतके बारीक कटना चाही संगवारी, त मिठाथे भाजी ह। चाकू भी फेल हे हंसिया के सामने, अम्मा अइसने काटथे। मोटा मोटा ऐसे काट देबे ना ढेंटा ला, त नमक ह नहीं जा रहा है अंदर ले। सही बात है, कई झन घर बनाथे अइसने, काटे नहीं रहे इतना पतला, लेकिन एला इतने पतला काट के ही बनाना चाहिए। त एदे संगवारी हो, अब मैं लिखहूँ राशन सामान, है ना, का का राशन नहीं है तेला, ओकर मैं लिख लूँ, नानू बतात जाही त मैं लिखहूँ संगवारी हो, ठीक है। त बता का का लिखा? तेल, आटा। तेल, आटा। अउ दाल। दाल। ले लो, मैं तरीका जाऊँ, एक ठन बता ले, ठीक है संगवारी, फिर मैं लिख के आप मन ला एक बार दिखा दूँ, ठीक है। त एदे संगवारी हो, तेल, आटा, दाल, चावल सब लिखाए हे, है ना। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, आज अउ हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। त संगवारी हो, मोर नतनीन माही के ओखर जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओकर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ मोर भाई, मोर चाचा के ओखर बेटा महेश के जन्मदिन हरे, ओहू ल जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ राखी यादव जी के ओखर पति के जन्मदिन हरे, त उहू ल जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ किरण गिलहरे जी के तक जन्मदिन हरे, त उहू ल जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही संगवारी हो दूसरा अच्छे से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।